आज के व्लॉग की शुरुआत बच्चों के साथ। तो राम राम जी सारा ने। तो भाई बच्चे आज खुश हो रहे हैं, कति संडे है, तो अपना सुत्ते उठ के खेलण लाग रहे हैं। तो भाविक न्यू कहवै था कि रुद्र, वो खेल खेल जो हाथ पे नून मिर्च छिड़क कर फिर थप्पड़ मारया करें। मखा थारे तो खेल भी कसूते आले बाधे हैं। तो ये अपने खेलण लाग रहे हैं। और फिर भाई खेलण जाण की तैयारी कर दी इनने। तो रुद्र बोल्या, मन्ने मोटा सा कोट दे दे पहरण खातर, जाडा कसूता हो रहा है। मखा तन्ने जाडा के मांगे, तेरे तो बाल, तू तो नाचण लाग रहा है। तो मैं इस खातर सोफा में तै भाई अब इसके कपड़े काढण लाग गई थी, पर यो अगला मानना ही नहीं था, ले हर फिर डांस करण लाग जा है। तो या इसने टी शर्ट पहर ली थी और फिर अपना कोट पहर के इसने खेलण जाण की तैयारी कर दी थी। आर्यन और भाविक पहली के जा रहे थे भाई खेलण खातर। तो अपने इसने पहर लिया कोट। तो फिर थोड़ी देर में आर्यन और भाविक भी आ गए थे। वे आंदे बोले कि मामी, जल्दी से रुद्र ने तैयार कर दियो, हम खेलण जावांगे। मखा ठीक सै, मन्ने तो पहरा दिया रुद्र तै कोट। तो ये देखण लागे कि मामी ने तो कैमरा सेट कर राख्या है। तो भाविक भी बार बार में ऊपर न कूद कूद के कैमरे का हाथ लगावै था, बोल्या मैं वीडियो ऑन करूँगा। तो बेचारा का हाथ पहुँचा ही कोनी, क्योंकि छोटा माणस घणा है ना। और फिर भाई बालक अपना सारे जाण लागे खेलण। और मखा तम भी लिकड़ो आड़ै तै, मैं भी कमरा ने संगवा ल्यूँ। तो मन्ने पहले अपने काम की तैयारी कर दी। और काम की तैयारी करया पाछे भाई मैं लागी थी बेडशीट ठीक करण। यो रुद्र अपने फिर कैमरा ने देखण लागे कि सही वीडियो बनण लाग रही है कि नहीं। बोल्या, मम्मी सही वीडियो बना, हम खेलण जावां। हाँ, आप कर ल्यो काम। मखा ठीक सै। तो मन्ने पहले अपने काम की तैयारी कर दी और फिर तकिए सेट करके यो लाग गई। फिर देखूँ थी तो सारे टेडी बियर भी भाविक ने तो खिंडा मिंडा कर बुरा हाल कर राख्या था। तो फिर मैं लाग गई भाई उरे के साफ सफाई करण सारे के। बच्चे चले गए थे खेलण। छुट्टी वाला दिन तो भाई कसूता ही उधमस तार दे हैं, तड़के तै सांझ ताई घर में इसा हाल राखे हैं, कोई आदमी घर ना आ जाए तो कोई बड़न ही नहीं पावे, इसा हाल कर दे हैं सारा दिन घर में। और आज तो भाविक ने इसा काम करया, दिन में इसतै रोटी खुआऊं थी तो बोल्या के मम्मी लस्सी मैं खुद पीऊंगा अपना। तो लेके लस्सी का गिलास भाई पीण लाग गया और खिंडा दी बेड पे। तो बेडशीट सारी भाई कत्ती भरगी सीत की चोखा वा, तो उस्से टाइम बेडशीट हटा दी, ना तो गद्द्यां में सीत चल्या जाए। तो मखा तम तो म्हारे काम बधाण के हो। भाई फेर नाचण लाग गया कि कैमरे का आगे रुद्र। मखा तू तो अच्छा डांसर हो रहा है, ले हर अपना मटकण लाग जा इस कैमरे का आगे आके। तो ठीक सै, तो मम्मी मैं जाऊँ सूं। फिर यो भाई फिर मेरे तै कोई बात बताण लाग रहा था, पर मैं अपना काम में जुटी थी, मैं तो इसका देखूँ भी नहीं थी। और फिर भाई बारी आ गई थी गर्म पानी करण की। तो ये धूतरू भी भाई इसमें भी आँच बालनी बहुत भारी हो जाए है। तड़के ही तड़के ही किसे ढाल से लग के नहीं देवे यो भी। और भाई किस किस के घर ना ये धूतरू ल्या राख्या है ताता पानी करण खातर, भाई कमेंट करके ज़रूर बताइयो। भाई हम तो रोज आँच बालण लाग गए, इसमें तो आदत सी होगी हमने तो। और मैं वो भाविक बेरा ना के बोलण लाग रहा था, भाई मैं उन्हें के बात अपने कहण लाग रही थी। और इब तो भाई धूप भी रोज लिकड़न लागी बढ़िया। और भाई दो दिन पहले तो जोर की बारिश हुई थी, और बारिश होने के बाद तो इतनी ठंड हो रही है जोर की। फिर मैं आँच बाल के आ गई थी, तो देखूँ थी तो मेरी मम्मी अपनी पूजा पाठ की तैयारी करण लाग रही है। मखा ले परला कमरा संगवा दिया सारा, बाहर का झाड़ू झूड़ू काढ दी थी, संगवा दिया था सारा। मखा ले मैं भी इस कमरे में भी लाग जाई। फिर मैं लाग गई थी उरे रजाई समेटण, और फिर भाई सारी बेडशीट और सारी चीज़ मैंने ये उरे के संगवा दी। नीचे आ रहे थे पानी, तो वहाँ पानी आया, बस मम्मी बोली, कोई तो पानी आ रही है। मैं कहा, पापा है नीचे, तो पानी तो आज पापा मोटर लगा देगा, मैं तो अपने ऊपर का काम सुलटा ल्यूँ हूँ। सारे बालक भाई बाहर जाएं, पाछे काम शुरू करया जा है। वे घर न रहवें, इतना तो काम करया ए ना जा, कदे कोई सा, कदे कोई सा, उनके तो काम में ख़त्म नहीं हो और ना उनकी बात ख़त्म हो। और संडे वाला दिन तो भाई कति करड़ा ए काम हो इनका। तो मम्मी पूजा पाठ करण लाग गई, बोली, कविता, बोली, तू भी अपना सेट दे, इसने सुलटा दे काम ने, और फिर बोली, मैं जोत लगा दूंगी, तू भगवान की अपनी शॉर्ट वीडियो बना लिए। तो भाई मैं दूसरे चैनल पे कविता निपुण व्लॉग्स पे तो भाई मैं अपने व्लॉग डाल्या करूँ, और कविता शर्मा 9.1 जो मेरा चैनल है, उसमें मैं भगवान की शॉर्ट वीडियो डाल्या करूँ। भाई जिसने सब्सक्राइब नहीं कर राख्या हो वो चैनल तो कर लियो, और इस चैनल ने भी भाई अपना सब्सक्राइब कर लियो और वीडियो पूरी देख्या करो। तो मम्मी अपने जोत लगा दी थी और सारे घर में धूप का खेवन करती हांडण लाग रही थी भाई मम्मी भी। तो मम्मी तो तड़के ही बखत तै नहा ले है, 5 बजे नहा के और मंदिर में चली जावे है। हाँ, मम्मी भी खूब हिम्मत मार रही है भाई। ये तो कई बार मजाक भी करण लाग जा है कि मम्मी तो कती ए भगवान ने तले तारेगी। तो बोली, हाँ, बोली, भगवान के भाई मेरे बस का है इसा नीचे उतर लेगा, भगवान ने तो भाई मानणिया देश बैठ्या है, मेरे ते बड़े बड़े भगत बैठे हैं। बोली, मैं तो के भगत हूँ। तो मम्मी उरा अपना पूजा पाठ करके भाई धूप का खेवन कर आई और अपना पाठ करण बैठ गई। तो मैं भी, मैं कहा, और यो कर दिया, वो कर दिया, और काम तो पाछे करूँगी, पहले भगवान की शॉर्ट वीडियो बना ली हूँ। तो भाई मैं अपना उधर कैमरा हटा लिया मैंने। फिर भाई भगवान की शॉर्ट वीडियो बनाया, पाछे मैं आ गई थी नीचे, देखूँ तो सानी नहीं कटी है। तो आज भाई जिया जी घर ने थे, मैं आज तो तैयारी कर जा हूँ, जिया जी काट लेंगे उरे। तो मैंने उरे सारे के पल्ली बिछा दी और फिर पटा चढ़ा दिया। यो पटा भी कई देर में ही चढ़्या, दो बार चढ़ाया, दो बार उतरया। और भाई यो कई देर में यो पटा चढ़्या मेरे ते। या बार बार मैं चुन्नी उलझ गई थी भाई एक बार तो पटे में, तो फिर या चुन्नी हटा के भाई सुथरी ढाली यो पटा चढ़ा के और मैं अपने साइड में हो गई थी। नीचे छाबड़ा धर दिया था और तार तुर लगा के भाई कती तैयारी कर दी। मैं जिया जी आऊंगी, ये काट देंगे, एक काम तो बण्या पाओगा, थोड़ी देर पाछे आऊंगी तो। और भाई फिर अब मैं और विद्या गोबर कूड़ा वाला काम सुलटा आई थी। आया पाछे तो विद्या गोबर गेर आई थी और बोली, भाण पाथ के पाछे आऊंगी, तू सारा साम भर दिए और तसला भर दिए, दो तो गेर आई, इसने पाछे लिए जाएंगी। मैं ठीक सै, तो मैंने अपना सारा सांभर सोर कर तसला भर दिया। फिर भाई ये तीन मांजन है, मांजन भी भाई नाली साफ करण की न्यारी, खोर साफ करण की न्यारी, अर भाई डांगरां के ठाणा में काढण की न्यारी, कई ढाल की मांजन सै। इन्नै ये रेत की अर गोबर माटी की भाई न्यू की न्यू हम धरया नहीं करा, इन्नै सारियां नै मांज धो के अर कती सुथरी ढाल करके भाई अपने फेर धरया करा। तो ये तसले में गोबर गेर के आई थी, तो यो भी मैं खाली धो देऊँ हूँ। विद्या न्यू की न्यू धर गई थी आज तो तसले ने भी। तो मैं इसने अपने धोण लागी, कती भाई हम भूंडा नहीं छोड़्या करा, कती साफ सफाई करके फिर धरया करा सामान ने। यो गोबर टालन का फावड़ा हो है ना, इसने भी हम न्यू की न्यू नहीं धरया करा। तो यो तसला धोया पाछे, अर मन्ने पहली छोटी मांजन ते, अर यो अपने फावड़ा धोया। भाई कोई इसने दंदाली कह दिया कर, कोई फावड़ा कह दिया कर। भाई बताइयो भाई, व्लॉग देखणे तम इसने के कह के बोल्या करो। पहले तो यो तसला धो दूँ, दिखाऊंगी भाई थोड़ी देर में। सारे मैट धो के भी भाई बाहर ने काढ दिए थे। मखा बढ़िया घामड़ी लिकड़ रही है, इनका भी घाम लाग जाएगा, ये भी सूख जाएंगे बढ़िया ढाल, गरम हो जाएंगे ये भी, डांगर भी बैठेंगे तो इनने भी आराम मिलेगा। तो यो है भाई फावड़ा, यो पहली मांजन ते इसका सारा गोबर तारया, नरा भूंडा हो जा भाई, तड़के डांगरा का काम कर दिया नहीं तो। तमने भाई जो भैंस राखे उनने तो बेरा ही है इस बात का। तो मैं अपना मांजन ते और पानी गेर गेर कर भाई इसने साफ करन लाग रही थी। इसका तली में मेरा गोबर लाग रहा था, दो तीन डब्बे गेर कर भाई अपने यो तारया उरा कर कती सुथरी ढाल यो मन्ने साफ करके और फिर धर दिया। ऊपर भी वही सारा निरा काम पड़ा था, तो यो सुलट के और फिर मैं चल पड़ी अपने ऊपर। ऊपर भी भाई निरा काम हो जा है, कामां का तो भाई के आगड़ा हो है, निरा काम हो है। क्या किया है तुम? जल्दी आ जा। मम्मी, सांभर बन गया। सै तो थोड़ा गर्म ही बे। ये मेरे पास बैठ जा। बैठ जा। फोन आ गया।